और यहाँ पास देख सकत हो कलाकार मन हे, कहाँ से आए, जाने के प्रयास करथन जी। कहाँ ले आए हो आप मन ह? बोलो, बोल। कहाँ से आए हो? झारखंड से आए। झारखंड से। नमस्कार और जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल और मैं अभी खड़े हों छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर शहर में। आज 1 नवंबर हरे, राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव अउ छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस मनाए जात हे यहाँ राजधानी सहित पूरा छत्तीसगढ़ में। और लगातार बात करन, यहाँ जो कार्यक्रम चलत हे ओमे छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के बाहर और विदेश से भी जो है आदिवासी कलाकार मन पहुँचे हे अपन कला संस्कृति परंपरा ला जो है दिखाए बर। लगातार यहाँ जो है लोगन मन के भीड़ देखे बर मिलत हे, आप मन देख सकत हो। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, आगू में जैसे देखूँ तो मेन गेट हवे, जिहाँ से लोगन मन ह आवत जात एंट्री करत हे, जो ये सब महोत्सव स्थल हे वहाँ। और ये तरफ जैसे देखो आप मन ह, तो मंच तैयार होए हे, जहाँ पास जो है लगातार जो भी कलाकार आए हुए हे, वो मन प्रस्तुति देवत हे। और ये मन देखो, अलग-अलग विभाग के स्टॉल आप मन ला देखे बर मिलही और जबर उत्साह हे लोगन मन के। बात करन तो और जो छत्तीसगढ़ के जो है बात करें, इस राज्य स्थापना दिवस मनाए जाथे 22वां, और महिला मन के भी जो है भीड़ जबरदस्त देखे बर मिलत। कहाँ ले आहो दीदी आप मन? हमन पेंड्री। कौन जिला पड़थे हा? धमतरी। कतेक बजे का हो यहाँ? यहाँ हमन 12 बजे का। 12 बजे का हो? बने लगत हे कि कुछ निराशा लगत हे, मजा नहीं आथे? मजा आथे कि नहीं आथे यहाँ आए के बाद? मजा आथे, फेर सजा पाथन। सजा का के? का के सजा हे? सजा का? अब्बड़ धूप रहिस भैया, हन ततना टाइम। हाँ, हाँ। छइहां व्यवस्था नहीं रहिस हे, नाश्ता पानी व्यवस्था नहीं। अच्छा। व्यवस्था भी ठीक नहीं रहिस ना। अच्छा, धूप में हमन खड़े खड़े थर्रा गे रहे हन। अच्छा, धूप में खड़े खड़े थर्रा गे रहे हो। तो कार्यक्रम देखे हो कि नहीं? देखेन, देखेन, देखेन। हाँ, अच्छा, देखे हो, बने लगथे? बने हे निकार भाई। धूप रहिसे कहाथे भाई, लगातार जो है एमन के कहना है, धूप रहिसे तो मजा नहीं आथे, ऐसे टाइप के जो है कहना है। यहाँ पास देख सकत हो कलाकार मन हे, कहाँ से आए, जाने के प्रयास करथन जी। कहाँ ले आए हो आप मन ह? बोलो, बोल। कहाँ से आए हो? झारखंड से आए। झारखंड से? Yes, sir. अच्छा, झारखंड से अपना प्रस्तुति दे दिए आप लोग? जी, नहीं दिए हैं। नहीं दिए? जी, नहीं दिए। अच्छा, कौन सा जो है प्रस्तुति देने वाले हो? हम लोग नहीं दिए, हम लोग का 3 तारीख को है और हम लोग हो नृत्य में धान कटाई पर या फसल कटाई बोल सकते हैं, उस पर नृत्य कर रहे हैं। क्या है नाम उसका? फसल कटाई ही है सर। फसल कटाई है। हाँ। कितने जन हैं आपके जो है टीम में? हम लोग 22 जन हैं। 22 जन हैं। अच्छा, यहाँ पहली बार आए हो कि और आ चुके हो? पहली बार आए हैं सर। पहली बार आए हो। अच्छा, कैसा लग रहा है यहाँ जो है रायपुर में आ करके, छत्तीसगढ़ में आ करके, कैसा कुछ अनुभव हो रहा है? अच्छा लग रहा है सर, मतलब इतना बड़ा बड़ा टाउन कभी हम लोग घूमे नहीं है, तो ये सांस्कृतिक कार्यक्रम के द्वारा यहाँ पहुँचे हैं, अच्छा लग रहा है। और विदेश से भी लोग आए हैं, वहाँ का नृत्य को भी देखने को मिल रहा है, जानकारी भी मिल रहा है, तो अच्छा लग रहा है। जी। कौन से क्लास में पढ़ते हो या पढ़ाई छोड़ दिए हैं? जी, 10th class में। 10th class में हो? अच्छा, और जो है बात करें, यहाँ जो अलग-अलग जो कलाकार आए हुए हैं अलग-अलग राज्यों से, विदेशों से मुलाकात हो रहा है, उनका जो संस्कृति देख रहे हो, कैसा अनुभव होता है? जी, बहुत अच्छा। अच्छा लगता है जी। और कुछ बोलना है? जी, नहीं, अच्छा ही लगा। अच्छा ही लगा ना? Yes sir. चलिए ठीक है, और बहुत बहुत शुभकामनाएं हैं आप लोगों को, और आते रहिए हमारे छत्तीसगढ़ में, यही शुभकामनाएं हैं, और अच्छा प्रस्तुति दीजिए। तो ये रहिन हमर बीच में झारखंड के कुछ कलाकार रहिन हे, जिखर से हमन ह गोठ बात करे हन, और लगातार जो है जो भीड़ है बढ़ते ही जात हे। शाम के ये समय है, हम बात करन तो शाम जी, जो कहाँ से है और जो कहाँ है, जाओ। हाँ। जी। ये सरपंच है ना सर? हाँ जी। कहाँ ले आओ भैया? हमन ग्राम दादर झोरी, अभरपुर ब्लॉक से आए हैं हम लोग। जिला? हाँ, रायपुर जिला से हैं हम लोग। जी, बताओ कैसे लगत हे यहाँ आए के बाद, का कुछ अनुभव होथे? नहीं, कार्यक्रम तो बहुत ही अच्छा लग रहा है। हमर भूपेश बघेल के महत्वाकांक्षी योजना में यहू शामिल है, 1 नवंबर अपन आदिवासी जो अपन जो कार्यक्रम के रूप में मनाए जाथे एला। हाँ, बहुत ही अच्छा लगथे। यहाँ तो हर साल हमन ह आथन 1 नवंबर के अपन हमर छत्तीसगढ़ कार्यक्रम के है ना। हाँ। जी, आप मन भैया कुछ बोलू। सब बढ़िया है भैया। बढ़िया है। हाँ। मोर मितान देखथव जी? बिल्कुल, बिल्कुल। देखथन भैया। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद भैया मन हा खुश हे और लगातार मोर मितान चैनल ला देखथन, ऐसे कहना है। और बढ़िया ये जो माहौल है, जो यहाँ संस्कृति, पूरा देश और विदेश के जो है संस्कृति ला देखना है तो आप मन ला यहाँ आए बर पड़ही छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर शहर के साइंस कॉलेज ग्राउंड में। आप मन बिल्कुल आओ और अनुभव करो अलग-अलग संस्कृति, परंपरा, रीति रिवाज के। ओ तरफ जैसे देखो आप मन हा कार्यक्रम चलत हे, जो आए हे आदिवासी कलाकार, ओमन हा अपन प्रस्तुति देत हे। जी, आप कुछ बोलना चाहेंगे? आज ये जो कार्यक्रम चल रहा है उसके बारे में क्या है आपका ओपिनियन? नहीं, बस ये हम लोग को ना आइडिया नहीं था कि उधर से आना था, इसलिए थोड़ा डिले हो गया, नहीं तो हम लोग पहले एक्सप्लोर करके घर जा चुके होते। अच्छा, पर जी। ओवरऑल अच्छा रहा। बहुत अच्छा हो रहा है यहाँ पे, हमको बहुत अच्छा लगा। और उस तरफ पे वो जो हाथकरघा का चल रहा है सर, वो बहुत अमेजिंग है। और प्राइस थोड़ा सा कॉस्टली है, बट बहुत अमेजिंग है। अमेजिंग है। बहुत अच्छा है। यहाँ जो प्रस्तुति हो रहा है कलाकारों का, उसमें कौन सा प्रकार की प्रस्तुति आपको अच्छा लगा? सर, हमने पूरी तो नहीं देखी, बट अभी फिलहाल जो चल रहा है वो बहुत अच्छा है। कहाँ से आए हो आप? सर, मैं वैसे बस्तर से हूँ, फिलहाल अभी मैं यहीं पे रह रही हूँ। चलिए, ठीक, धन्यवाद। मैं दुर्गेश तिवारी, रायपुर से हूँ, शिक्षक कॉलोनी। जी, आज के जो है राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव और ये राज्योत्सव के बारे में का कहना चाहू, कैसे टाइप के माहौल है? वो तो हमर छत्तीसगढ़ के पहचान है। बहुत अच्छा कार्यक्रम चलत रहिस हे और बड़ा आनंद आइस। 2 साल के गैप के बाद में पहली बार अभी महोत्सव के उद्घाटन होवत हे, तो एमा भीड़ बहुत ज्यादा है। अच्छा, ये साल ज्यादा भीड़ दिखत पहली से? हाँ, आधा देखत भी है, आधा धकिया के आगे बढ़त भी जात। अच्छा, तो का ले हो आप मन? एती स्टॉल तरफ सब घूमत हो, कुछ ले हो? अभी ले नहीं है ना, अभी देखत हन, घूमत हन, है ना? और जेन पसंद आही तेन ला लेबो। जी बिल्कुल, बिल्कुल, यहाँ बहुत सारा हवे ले के लिए। हाँ। तो बिल्कुल पसंद आवत हे लोगन मन ला। यहाँ बात करन तो निश्चित। सर, आप मन कहाँ से आए हो? मैं यहीं रायपुर, छत्तीसगढ़ से। जी, का कहना चाहू आज के महोत्सव के बारे में? आज शुरुआत हो चुके है 1 नवंबर से। सबसे पहले तो मैं छत्तीसगढ़ के सारे लोगों को बधाई देता हूँ आज छत्तीसगढ़ की स्थापना दिवस पर, और मैं आशा करता हूँ कि उत्तरोत्तर उन्नति हो और जो भी छत्तीसगढ़ की कला, छत्तीसगढ़ के विकास और छत्तीसगढ़ के बारे में जो जानकारियाँ अलग-अलग विभागों के द्वारा और हस्तशिल्प है या माटी कला है या और भी जो अन्य योजनाओं का जो यहाँ के लोगों को जो जानकारी दी जा रही है शासन स्तर पे, वो बहुत अच्छा है और उसके लिए धन्यवाद के पात्र है छत्तीसगढ़ शासन। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के जो गोठ बात करे हो। तो संगवारी हो, हमर ये वीडियो ले यही आखिरी करथन। कैसे लगिस आप मन जरूर कमेंट करके बताहू। मैं दिलीप कुमार, कैमरामैन भीषम वर्मा के संग रायपुर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखत रहो मोर मितान चैनल।